उतारूं। हे राजा राम, तेरी आरती उतारूं। आरती उतारूं तेरी तन मन वारूं। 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 हे राजा राम, तेरी आरती उतारूं। हे राजा राम, तेरी आरती उतारूं। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि ज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद। बरन पवन सुत कीरति की। गावत वेद पुराण अष्टदस। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। सारी सम्मति सब ही की। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि बरज बखानी। काग भुजुंड गरुड़ केहि की। कलिमल हरन विषय रस फीकी। सुभग सिंगार मुक्ति जुग की। दलन रोग भव मूरि अमी की। तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पी की। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। बोलिए सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। लीजिए। हेलो। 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 आप सबसे निवेदन, प्रसाद लेकर जाइएगा और अपने अपने स्थान में बैठ जाइएगा और एकदम पीछे ना बैठे, सामने बैठे। बहुत बहुत दूर से चल कर आई है घटा रानी, जेला हेलो, हेलो, मॉनिटर बढ़ा भैया थोड़ा। हेलो, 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 श्री राम, श्री राम। हरि ओम, हरि ओम, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, हरि ओम, हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। चलो, शुरू करें। लीजिए, आप छत्तीसगढ़ के विभिन्न मंचों में यात्रा करते हैं और कुछ शर्तें, कुछ नियम हैं। तीन प्रकाश पुंज लगा हुआ है आपके बीच। हरा के साथ कार्यक्रम प्रारंभ करनी है। पीला बत्ती जलते ही आपको 5 मिनट शेष रहेगा। लाल बत्ती के साथ आपको जिस सम्मान के साथ बिठाए, उस सम्मान के साथ मंच से विदा दी जाएगी। और निवेदन, अभी वर्तमान के परिवेश में जस गीत नहीं गाना है, जस गीत नहीं गाना है। और वर्तमान राजनीति में चर्चा नहीं करना है। इन्हीं निवेदन के साथ आपको मंच हरा बत्ती के साथ सादर समर्पित। जोरदार, जोरदार ताली बजा दिहू। बहुत दूर से यात्रा करके आए हैं और लगता है कि ये पूरे एक ही परिवार से बिलोंग करते हैं, सब एक ही परिवार है। लीजिए हरा बत्ती के साथ, बोल सियावर रामचंद्र की। सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। आजा मोर मैया। रामचरित मानस के रचना करैया, ओ तुलसी बाबा के मन में बसैया, ओ तुलसी बाबा के मन में बसैया। महिमा ला हम का बखानी, महिमा ला हम का बखानी, सुन ले मोर मैया शारदा भवानी, वीणा के बजैया, सातों सुर के बजैया, हंसा सवार होके आजा मोर मैया। बिनती हजार महारानी, आ बिनती हजार महारानी, सुन ले मोर मैया शारदा भवानी, वीणा के बजैया, सातों सुर के बजैया, हंसा सवार होके आजा मोर मैया। वीणा के बजैया, सातों सुर के बजैया, हंसा सवार होके आजा मोर मैया। बोलिए सरस्वती मैया की जय। सियावर रामचंद्र की जय। परम कृपालु परमात्मा श्री रामचंद्र जी के पावन चरण कमल में बारंबार शीश नमन। श्री राम कथा के अनन्य अनुरागी श्री हनुमान लाल जी महाराज के पावन चरण कमल में बारंबार शीश नमन। पावन नगर अछोली नगर के समस्त देवी देवता मन ला मैं प्रणाम करत हंव, जेकर कृपा के छइहां तले ये काम ह 43 साल, 44 साल, 45 साल संपन्न हो। मंच में विराजमान नगर निवासी प्रबुद्ध वर्ग मन ला प्रणाम। ममतामयी करुणामयी माता हो, बहिनी हो, मानस मंच के कुशल सारथी आदरणीय मंच संचालक महोदय, आदरणीय पार्षद महोदय, महोदया, अउ जतका झन भी ये काम ला संपन्न करे के बीड़ा अपन कंधा में उठाए हे, माइक वाला भैया, वीडियो वाला भैया, अउ भोजन प्रभु, ये सबो के श्री चरण में स्वांतः सुखाय मानस परिवार ग्राम छुईहा, घटारानी, जिला गरियाबंद के ओर से ये सांध्यकालीन बेला में प्रणाम निवेदन करत हंव, स्वीकार करो, स्वीकार करो। सिया राम मैं सब जग जानी अउ करंव प्रणाम जोर जोर। भैया ह जइसे कि बतावत रहिस हे कि मन एक परिवार हरे का, लेकिन डंके की चोट में नहीं बता सकत रहिस, अंदाजा लगाए रहिस त ओकर अंदाजा ह एकदम फिट बइठे। कभू-कभू अंदाज ह घलो गड़बड़ हो जाथे, कभू-कभू अंदाज ह बिल्कुल फिट बइठे। ए मोर बाजू में बइठे हे मोर श्रीमती हरे, अउ मैं ह तो मैं हरंव। ये तबला बजावत हे, दिखत होही फोटो में पीछा बइठे हे। तबला बजात हे मोर छोटे भाई, अउ ऑक्टोपेड बजात हे मोर बड़े बेटा हे, आर्गन बजात हे मोर छोटे बेटा हे। एक परिवार अउ ए ह यादव जी, त मानस परिवार के उहू अंग हे, त एके परिवार। तो जो जिज्ञासा रहिस होही आप मन के, परिचय बताना कोई महत्वपूर्ण बात नहीं है, परंतु जतका बेले हमन बइठे रहिबो ना, ततका बेले कई झन के मन में उही बात बार-बार पिंच करत रहिथे, मन कोन हरे, कइसे हे, का लागे, कइसे दिखत हे, ये शंका सब दूर हो जाथे। चलो, भगवान के असीम अनुकंपा से ये मानस मंच ला प्रणाम करे के, आपके गांव में वाणी पवित्र करे के जो अवसर प्रदान करे हो, ओकर लिए आभार व्यक्त करत हन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। हमर छत्तीसगढ़ के भुइयां, अउ भगवान रामचंद्र जी जेकर जन्म अभी रामनवमी के दिन होइस, एक विशेष संबंध से संबंधित हे। संत महात्मा मन कहिन, भगवान राम ला जब 14 साल के बनवास होइस, तब भगवान राम हा अयोध्या ले जब बाहर निकलिस, हेलो, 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 चल रहा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भगवान राम जब 14 साल के बनवास निकलिस ना, तो जब बनवास होइस हे भगवान राम ला, लखन कथे महूं जाहूं, सीता कथे जिय बिन देह नदी बिन नारी, तइसे नाथ पुरुष बिन नारी। बिना पुरुष के नारी का औचित्य हे, महूं तोर संग में जाहूं। ए मन ला भगवान राम तो मना डरिस चलो कहिके, लेकिन गड़बड़ ये बात के हो गे कि पूरा अयोध्या के नर नारी, का लइका, का सियान, आबाल वृद्ध भगवान के पीछू राम, राम, राम कहि चिल्ला चिल्ला। भगवान कथे, ए मन ला मैं बलपूर्वक रोक भी नहीं सकत अउ चलो भी नहीं कहि सकत हों। तब नवा उपाय ढूंढिस भगवान राम हा। एक नदी के नाम हे तमसा नदी। तमसा नदी के किनारे शाम होगे, तो भगवान कथे, इही में सुरताबो आज। सब अयोध्या के नर नारी मन घलो सुरताइस। जोन कुछ बनिस, नदी के पानी पीस, फल फूल जो भी मिलिस खाइस, सब के सब थक के सो गे। भगवान कथे, सुमंत चाचा, भगवान कथे, सुमंत चाचा, अब रथ के सारथी बन के आए हो, हालांकि हमर प्रधानमंत्री हो, प्रधान अमात्य हो, आप ला अइसे कुशलता हासिल हे रथ चलाए में कि रथ के पहिया ह जमीन ला छोड़ के एक दिन तक चलथे। तो अइसे रथ चलाओ, त इकर मन के नींद ह अगर खुले, त पता नहीं चलना चाहिए हम कोन रस्ता ले निकल गए। नींद जब खुलिस अयोध्या वासी मन के, पछतावा के अलावा कुछ नहीं। तो जो सो जाता है, वो खो जाता है। जो सोवत हे, सो खोवत हे, जो जागत हे, सो पावत हे। भगवान आगे बढ़िस, आगे बढ़िस त गंगा के तट में तीसरा दिन रहिस। वो तीसरा दिन हे बनवास काल के, जब भगवान गंगा के तट में पदार्पण करिस, नहाकिस केवट भाई माध्यम से। आगे जब सरहद ह अयोध्या के छूट गे, उत्तर प्रदेश के भाग ह छूट गे, त हमर छत्तीसगढ़ में पहला कदम पड़िस सीतामढ़ी, हरचौका, कोरिया जिला। भगवान उहां ले आगे बढ़िस, मालखरौदा डहर ले आइस। मालखरौदा ले शिवरीनारायण होवत आरंग गिस। आरंग ले राजिम लोमश ऋषि आश्रम होते हुए भगवान ह धमतरी जिला के डोंगा पथरा वाला जगह ल पवित्र करिस। अउ आगे बढ़ के सिहावा श्रृंगी ऋषि, उहां ले आगे बढ़ के बीजापुर कोंटा होते हुए महाराष्ट्र सुदूर दक्षिणी छोर नासिक में कुछ दिन बिताइस। अउ अइसे कहे जाथे, नासिक वो स्थान हरे जिहां लखन लाल जी महाराज ह सूर्पनखा के नाक ला अउ कान ला काटिस। नासिक अउ नासिका में ज्यादा अंतर नहीं हे। अउ नासिक भगवान त्र्यंबकेश्वर महादेव के लीला स्थल हे। बोलो त्र्यंबकेश्वर महाराज की। तो ये 14 साल में से अधिकाधिक समय ला हमर छत्तीसगढ़ में भगवान बिताइस, ये हमर लिए सौभाग्य के बात हे। अउ दूसर ये सौभाग्य के बात हे कि भगवान रामचंद्र जी के ममा गांव हमन छत्तीसगढ़ वाला मन हरन। नेताजी आय रिहिस त कहत रिहिस ना, हमर भांचा हे कहिके, सही बात ला बोलिस हे। काबर ये क्षेत्र ला, छत्तीसगढ़ ला पहिली दक्षिण कौशल कहे जाय। अउ दक्षिण कौशल जब कहे जाय, त ओ समय के राजा रिहिसे राजा भानुमंत, अउ भानुमंत के बेटी रिहिसे कौशल्या। अब वो कौशल्या ह जब भानुमंत के बेटी हे, छत्तीसगढ़ के बेटी हे, त छत्तीसगढ़ वाला मन के दीदी लागा। अउ माता कौशल्या बिहाव होके जब अयोध्या गिस राजा दशरथ बर, त राजा दशरथ ह हम छत्तीसगढ़िया मन के भांटो होइस। त दीदी अउ भांटो के लइका ला हमर छत्तीसगढ़ में भांचा कथे, नहीं? त राम ह भांचा हे। शायद इही एक धारणा हे, इही एक तथ्य हे, जेकर कारण हमन अपन भांचा ला भगवान समझथन। तेकर सेती पांव परथन, नहीं त अपन हम भांचा के लागत नहीं हन, हम अपन बेटी ल दे हन, हमन अपन बहिनी ल दे हन, ओकर का लागबो? लागही वो ह। कन्यादान करने वाला श्रेष्ठ होथे दाई। दान देने वाला हाथ हमेशा ऊपर में रथे, अउ लेने वाला ह फकीर होथे, भिखारी होथे। भले बेटा के बाप कथे, "हम बरतिया लेके आहन कि मेछा ल ऐंठत रही," लेकिन कन्यादान लेके समय हाथ ल तो ना खाल्हे म करे ल पड़ी, नहीं भाई? तो ये संबंध हे। तो वो भगवान हा न सिर्फ भगवान हे, हमर भांचा हे, अउ हमर भांचा मन हा न सिर्फ भांचा हे, बल्कि भगवान हे। आओ, भगवान के यशोगान करत दू पंक्ति गुनगुनाए के बाद में, कपि के वचन सप्रेम सुनि, उपजा मन विश्वास, जाना मन क्रम वचन यह, कृपा सिंधु कर दास। आइन हे भांचा राम। कब आइन हे? रामनवमी के दिन आइस। अउ भव्य राम मंदिर में प्राण प्रतिष्ठा पाइस 11 जनवरी, 22 जनवरी के। ओ भगवान के सुमरन। आइन हे भांचा राम, संग में माता जानकी, घर घर में भगवा छाए, जय हो अवधपुर धाम। घर घर में भगवा छाए, जय हो अवधपुर धाम। आइन हे भांचा राम, आइन हे भांचा राम, संग में माता जानकी। घर घर में भगवा छाए, जय हो अवधपुर धाम। घर घर में भगवा छाए, जय हो अवधपुर धाम। जय हो कौशल्या माई, जय हो कौशल्या दाई, हमर बढ़ाए मान हो। गोरा में तोर खेलिन कूदिन, भांचा हमर श्री राम। गोरा में तोर खेलिन कूदिन, भांचा हमर श्री राम। हाँ, आइन हे भांचा राम, आइन हे भांचा राम, संग में माता जानकी। घर घर में भगवा छाए, जय हो अवधपुर धाम। घर घर में भगवा छाए, जय हो अवधपुर धाम। ये भगवान की विशेष कृपा से आज लगातार 43-45 साल हो गए अउ अइसने कृपा बने रहे भगवान के, इही मनोकामना हम सब मंडली वाला मन मिल के करत हन। आओ, आज भगवान हनुमान जी महाराज के प्रकटोत्सव मनात हन पूरा भारतवर्ष में। हनुमान जी महाराज भगवान राम के अनन्य सेवक, बड़े से बड़े काम ला भगवान के विपत्ति के समय में हनुमान जी महाराज हा अपन कार्य कुशलता, बुद्धि कौशलता से हनुमान जी दूर करिस। लेकिन बड़े-बड़े काम ला करे के बाद भी ये हनुमान जी महाराज हा निराभिमानता जेला कथन, काम करे के अभिमान मन में नहीं पालिस कि मैं नहीं होतेंव तो ये काम हा संपन्न नहीं होतिस, अइसे कभू नहीं होइस। अभी माता जानकी से मिले, माता जानकी से मिले के बाद में कही, "मातु मोहि अतिशय भूखा", हे माता मैं अब्बड़ भूखाए हूँ। अउ हनुमान जी जनम के भूखर्रा हे, जानत हो। हाँ? ननपन में कथे माता अंजनी ला, "माँ मोला भूख लगत हे।" बिहनिया बिहनिया बेरे माता अंजनी कथे, "बेटा अभी कहीं नहीं, जा ये बेर ला खा ले किहिस। हमर छत्तीसगढ़ी हिसाब में बेर हमन सूर्य ल कथन, नहीं, बेर उगे, बेर हमन सूर्य ल कथन। माता किहिस फल ला खा ले, लाल लाल फल ला। हनुमान जी उड़ा के फल ला खा दिस, मने सूर्य ल खा लिस। अउ सूर्य ल खाइस त सब कुलुप अंधियार हो गे। हाहाकार मच गे ब्रह्मांड में। इंद्र देवता वज्र के प्रयोग करिस तो हनु मने फोड़ी, फोड़ी। हनु मने फोड़ी होथे, फोड़ी ह टेड़गा गे, एला का कथन? ठुड्डी। का कथन हमन हा? जबड़ा ला ठुड्डी कथन, ये टेड़गा गे वज्र से प्रहार से। तो ओ दिन ले हनुमान हा जे रूप में हमन देखथन हनुमान ला, ओ रूप में नइ रिहिस पहिली। इंद्र के वज्र के प्रहार के कारण हनुमान के ठोड़ी होइस। कई बार संत मन अलग-अलग बात रखथे। हनु मने हनन करना, मान मने सम्मान के। जे अपन मान ला नइ मानना चाहे, जे अपन मान अउ सम्मान के भूखा नइ रहय, ओला कथे हनुमान जी महाराज। ये हनुमान जी जब लंका ले आगी लगा करके बिदा मांगे बर माता जानकी कर फेर आइस, तब माता जानकी कर पांव परत परत कथे कि माता जानकी, अब मोर जान। तो माता जानकी ले जब पता चलिस, तो पूछिस कि हनुमान, सारी लंका धू धू करके जल गे, एक विभीषण कर गृह नाहीं, अउ अशोक वाटिका, ये दूनों जगह नी जले हे। अउ तीसरा जगह कोन सा नी जले हे? ये तोर पूंछ में आग नी लगे हे, ये तोर पूंछ में आग नी लगे हे। जइसे माचिस से कोनो दिया ला प्रज्वलित करे जाय, दिया ह प्रज्वलित हो गे, लेकिन माचिस के काड़ी जलबे नी करे हे, त कतेक बड़ विडंबना हे या कतेक बड़ अचरज के बात हे। ठीक अइसने हनुमान जी के चरित्र में होइस हे, पूछी म आगी लगबे नी करे हे अउ लंका सारी जल गे। हनुमान की पूंछ पर लग न पाई आग, अउ लंका सारी जल गई, अउ गए निशाचर भाग। अइसने कथे। तब माता जानकी भी ठिठोली करिस, पूंछ जला के जली भी नहीं, पूंछ जला के जली भी नहीं, हनुमंत विचित्र है पूंछ तुम्हारी। पूंछ जला के जली भी नहीं, हनुमंत विचित्र है पूंछ तुम्हारी। बोलो इसमें क्या जादू भरी, हंसी पूछत है मिथिलेश दुलारी। मिथिलेश दुलारी पूछ ली। बोला कपि हिय आगे, बोला कपि हिय आगे, हृदय के आगे राघव है, पीछे है पूंछ, रहस्य है भारी। अरे बानर को यहाँ पूछता कौन, श्री राम के पीछे है पूंछ हमारी, श्री राम के पीछे है पूंछ हमारी। श्री राम अगर नहीं होते तो हमें कौन पूछता? पूंछ का पर्यायवाची, पूंछ का पर्यायवाची पूछ है। तो हनुमान जी सारे कौशलता को, अच्छे अच्छे कामों को भगवान को समर्पित कर देते हैं, अपने माथे या अपना श्रेय नहीं लेते हनुमान जी। आइए, कपि के बचन सप्रेम सुनि उपजा मन विश्वास, जाना मन क्रम वचन तब कृपा सिंधु कर दास। माता जानकी उदास बइठे हे। और ये दुखद घड़ी में रावण अपन दो चार सैनिक के साथ में अइस, खड्ग देखा के किहिस, मास दिवस मोहि कहा न माना, तो मैं मारिब काढ़ि कृपाना। अगर एक महीना के अंदर तू मेरी बात नहीं मानती है, तो इस कठिन कृपाण से मैं तुम्हारी लीला समाप्त कर दूंगा। हाँ? तो माता सोचे लग गे रावण के जाए के बाद, जहाँ तहाँ गई सकल मिली सीता कै मन सोच, मास दिवस बीते मोहि मारेहु निश्चर पोच। ये जो राक्षस है, ये रावण है, एक महीने की अवधि तक के मुझे समय दिया है, अगर एक महीने की अवधि में इसकी बात नहीं मानता हूँ तो यह मुझे निशाचर मार डालेगा। तो इस समय, इस दुख की घड़ी में मोला काय करना चाहिए? माता जानकी कहे, अइसे लगथे मोला कि मैं चिता जला करके अपनी जीवन लीला समाप्त करूं, पर यहाँ ना लकड़ी है, ना चिता में आग लगाने के लिए कोई वस्तु है। तो ऊपर तरफ माता जानकी दृष्टि करिस। कपि कर हृदय विचार, माता जब व्याकुल हो गई, अउ हनुमान जी महाराज अशोक वृक्ष में ऊपर में, तरु पल्लव महु रहा लुकाई, करई विचार करौं का भाई। अशोक पेड़ के ऊपर में जाके छुपे हे हनुमान जी छोटे बन के। अउ माता जानकी के दुख ला देख करके अश्रुपात करात हे हनुमान जी महाराज। तो कपि कर हृदय विचार, दीन्ह मुद्रिका डारि तब, जनु अशोक अंगार, दीन्ह हरषि उठ कर गयो। उही समय में हनुमान जी महाराज, भगवान राम जो सहदानी के रूप में अंगूठी दे रहिस कि हनुमान, जब सीता से अब तुम मुलाकात करोगे तो पहचान के रूप में, सहदानी के रूप में यह मुद्रिका दिखा देना, उसे पता हो जाएगा कि तुम रामदूत हो। अंगूठी गिरा देते हैं हनुमान जी महाराज। अब अंगूठी गिराने के बाद में गोसाई तुलसीदास जी यह पंक्ति निरूपित करते हैं कि वो अंगूठी रात्रि के चंद्रमा के प्रकाश से प्रज्वलित वो अंगूठी चमचम चमचम चमकने लगा, मानो ऐसा लग रहा है कि माता जानकी जो कामना कर रही थी कि कोई अंगार की व्यवस्था कर दे, कोई लकड़ी की अंगार की व्यवस्था, जलते हुए आग की अंगार की व्यवस्था कर दे, तो चिता रच कर मैं अपनी जीवन लीला समाप्त कर दूं। और उसको ऐसा लगा कि किसी ने अंगार फेंक दिया हो सहायता के लिए, जनु अशोक, मानो अशोक पेड़ ने अंगार गिरा दिया हो। और माता जानकी ले जा करके तुरंत उसे लपक कर उठा लेती है। बोलिए सियावर रामचंद्र। तब क्या देखती हैं? तब देखी मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। चकित चितौ मुदरी पहचानी, हर्ष विषाद हृदय अकुलानी। अंगूठी उठा करके माता सोचती है, ये तो मुद्रिका परम मनोहर है और राम नाम इसमें लिखा हुआ है। राम नाम लिखा हुआ देख करके माता जानकी को आश्चर्य भी हुआ, मन में डर भी सताने लगा, अचरज हो गया माता जानकी। क्या कि जीति को सकै अजय रघुराई, ये अंगूठी तो मेरे रघुराई की है, और ये रघुराई की अंगूठी यहाँ पर कैसे हो सकता है? आज तक रघुराई को जीतने वाला कोई पैदा लिया नहीं है, और जब तक रघुराई को कोई जीत नहीं सकेगा, अंगूठी उसके पास कैसे हो सकती है? और दूसरी बात, माया ते अस रच नहीं जाई, माया से ये अंगूठी नहीं बन सकता। माया से भी कोई ऐसा अंगूठी बनाना चाहे तो वो अंगूठी बना नहीं सकता, क्योंकि जहां माया है वहां राम हो नहीं सकते, और जहां राम है वहां माया नहीं हो सकते, माया नहीं हो सकती। जहां राम तहां काम नहीं, जहां काम नहीं राम, तुलसी कबहु कि रहि सके, रवि रजनी एक ठाम। दिन और रात्रि एक जगह नहीं हो सके, या तो दिन होगा या तो रात्रि होगी, या तो राम होंगे या तो माया होंगे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तब क्या, रामचंद्र गुण बरने लागा, सुनत ही सीता कर दुख भागा। लागी सुनै श्रवण मन लाई, आदिहु ते सब कथा सुनाई। तो ऊपर से जब माता जानकी को देखते हैं हनुमान जी महाराज, तो हनुमान जी महाराज जानकी की व्याकुलता को और नहीं सहन कर सकते, भगवान का गुणगान करने लगते हैं। राम कहानी सुनो रे राम कहानी, दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंखों के तारे। दशरथ के राज दुलारे, कौशल्या के आंखों के तारे। वो सूर्य वंश के सूरज हैं, वो सूर्य वंश के सूरज हैं और रघुकुल के उजियारे। कहत सुनत आवे, कहत सुनत आवे अखियों में पानी। राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तब लागि सुने श्रवण मन लाई, आदि हूँ ते सब कथा, आदि से लेकर अंत तक श्री राम की कथा को हनुमान जी ने कह सुनाया। और हनुमान जी जब कथा कहते हैं, मानस प्रेमी सज्जनों, देवियों, तो दिखाते नहीं हैं अपने आप को कि कथा कौन कह रहा है। अउ आजकल के कथावाचक मन हा कतका झन हमन ला देख डरे वीडियो में, हाँ? कोन कोन मोला नहीं देखत हे वीडियो में? यूट्यूब में डालो रे, तब देखी। प्रचार करो। तो हनुमान जी महाराज छिपा के रखते हैं अपने आप को, यही विशेषता है। हनुमान जी महाराज अपने आप को छिपा कर रखते हैं और बाकी तथाकथित कथावाचक अपने आप को छपा कर रखते हैं। दोनों में यही अंतर है। का करबे गा, उहाँ तो आदमी नहीं रहिसे, पब्लिक नहीं रहिसे, हमर जैसे छोटे छोटे टुटपुंजिया व्याख्याकार मन उसने कथा। अरे उहाँ तो आदमी नहीं रहिसे, मजे नहीं आए। अच्छा, ते रामचरित मानस पढ़थस, हव, के झन पब्लिक खोजे हे वक्ता मन एमा के, हाँ? शिव शंकर गिरजापति के काकर सन बोलिस शिव शंकर भगवान कथा ला? पार्वती ला सुना हे अकेला ला। अउ कोई पब्लिक के हम भीड़ नहीं, इसमें माइक वाइक लाइट ऐसी। शिव शंकर गिरजापति याज्ञवल्क्य भरद्वाज, यहाँ वक्ता एक, श्रोता एक। काक भुसुंड गरुड़ प्रति एक एक झन हे। अउ तुलसी संत समाज, येला जोड़े बर कहि देथन, पर वास्तव में गोसाई तुलसीदास जी ल पूछा जाए कि ए तुलसी, ये रचना ल कोन ल सुनाए बर रचे हे जी, ये ग्रंथ ल? कोनो पढ़ के विद्वान बन जाए कहिके, या कोनो ह अपन जीवन ल धन्य कर ले कहिके? गोसाई तुलसीदास जी नहीं, काकरो पढ़े सुने बर मैं थोड़े लिखत हों, एला मोर मन ल सुनाए बर लिखत हों। का किस पंक्ति में शुरुआत है? स्वांतः सुखाय तुलसी रघुनाथ गाथा, भाषा निबंध मंजुल मात नोती। ये स्वांतः सुखाय के उद्देश्य, अपने अंतःकरण के सुख के लिए इस रचना को रच रहा हूँ। ये बात अलग है कि इसको पढ़ करके लाखों लोग का घर सुधर गया, लाख करोड़ों लोगों का जीवन नैया तर गई और कितने लोगों का तर रहा है, कितने लोगों का जीवन धन्य हो रहा है। ये तुलसी जहाँ भी होंगे, धन्य है तुलसी, जब तक गंगा में धार बहेगी, जब तक सूर्य के प्रकाश से ये धरती प्रकाशित होती रहेगी, जब तक चंद्रमा की आभा इस धरती को आलोकित करती रहेगी, युगों युगों तक तुम्हारा नाम स्वर्ण अक्षरों में नाम अंकित रहेगा तुलसी, ये हृदय मंदिर में तुम्हारा नाम अंकित रहेगा। बोलो गोसाई तुलसीदास जी महाराज की जय। आओ एक भजन के बाद में आगे। त्रेता में तहीं राम, द्वापर में तैं घनश्याम, महिमा ला गावंव तोर घड़ी घड़ी। त्रेता में तहीं राम, द्वापर में तैं घनश्याम, महिमा ला गावंव तोर घड़ी रे घड़ी। त्रेता में तहीं राम। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जब हनुमान जी महाराज अशोक पेड़ के ऊपर से कथा बखान करिस भगवान के, तब हनुमंत निकट चलि गयउ, फिर बैठी मन विस्मय भयउ। अउ ओकर बाद में परिचय दीस, कथा समाप्त करे के बाद में नीचे उतरिस अउ परिचय दीस कि रामदूत मैं मातु जानकी। हे माँ, मैं भगवान राम का दूत हूँ। सत्य सपथ करुणा निधान की, भगवान की कसम खाकर कहता हूँ मैं, यह मुद्रिका मातु मैं आनी, ये जो मुद्रिका आपके हाथ में है माँ, इसको मैंने गिराया था। और दीन्ह राम तुम कह सहदानी, भगवान ने यह कह कर दिया है कि सीता जब मिलेगी तो उसे दिखा देना कि मैं सकुशल हूँ। हाँ। लेकिन माता जानकी फिर से प्रश्न पूछते हैं कि नर बानर के संग कहूं कैसे, नर और बानर में संगति कैसे हो सकती है? या तो बेंदरा ह बेंदरा के मितान रही, या तो आदमी आदमी के मितान रही। यहाँ आदमी अउ बेंदरा के समीकरण कैसे बैठे हे, मोला समझ नहीं आथे, मोर मन में विस्मय होथे। हाँ? अब कही, अब ये बताओ मुझे कि संगति कैसे हुई? हाँ। तो फिर हनुमान जी ने फिर समस्या का निराकरण किया, अपना परिचय बताया और कुछ कथा कही। तब आगे गोस्वामी तुलसीदास जी लिखे, कपि के वचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम वचन यह कृपा सिंधु कर रास। हनुमान जी के वचन सुनकर के माता जानकी के मन में विश्वास अब जान गई। अउ जाने बिना होय, जाने बिना न होय परतीति, बिन परतीति होय नहीं प्रीति, अउ प्रीति बिना नहीं भक्ति दृढ़ाई, जिमि खगेश जल की चिकनाई। जाने बिना, जब तक किसी वस्तु को हम और आप नहीं जान सकते, तब तक उस पर परतीति माने विश्वास नहीं होगा। पतियान नहीं, परतीति माने छत्तीसगढ़ी में पतियाबे नहीं करो कथन ना, जब तक नहीं देखाबे तब तक। अउ बिन परतीति, जब तक पतियाबे नहीं तब तक प्रेम नहीं बाढ़े, जब पतिया जाबे तब प्रीति, अउ प्रीति बिना नहीं भक्ति दृढ़ाई। अब जब तक प्रेम नहीं बढ़ी तब तक भक्ति नहीं बढ़े। प्रेम परिचय को पहचान बना देता है, प्रेम बिराने को गुलिस्तान बना देता है। मैं आप बीती कहता हूँ, गैरों की नहीं, प्रेम इंसान को तो भगवान बना देता है। तो अब माता जानकी ये समझ गई कि मन से, कर्म से और वचन से यह कृपा सिंधु कर दास। ये का हरे भाई मन क्रम वचन? ये मनः स्थिति है, आंतरिक मनोभाव है। कोई आदमी मन से अलग सोचत हे, लेकिन वाणी से अलग बोलत हे। कोनो ल पूछबे, अब वो कपटी रही, "कहाँ जात हस समारू?" "मैं बिलासपुर जात हूँ गा।" "अच्छा, अउ जाना हे?" वोला कहाँ जाना हे? राजनांदगांव। जाए बर बंबई अउ बताए बर कलकत्ता। तो मन तो ये कहत हे कि मोला बंबई जाना हे, मन ह, लेकिन वचन का कहत हे? मन का कहत हे कि मोला कलकत्ता जाना हे, लेकिन वाणी कहत हे कि मैं बंबई जात हूँ। त हे नहीं ये गड़बड़ वाली बात। एक झन आदमी हा रेल के पटरी में सोय रहय, एक झन आदमी हा रेल के पटरी में सोय रहय, अउ कोनो पूछिस अवइया जवइया मन, रस्ता रेंगइया मन, "ते कइसे रेल के पटरी में सुत गेस जी? ट्रेन के आए टाइम होगे, कटाबो का जाबे त?" "हाँ, मैं मरेच बर सुते हूँ।" "अच्छा, काबर मरत हस?" "हताश होगे हूँ, मैं नइ रहूँ। रेल के पटरी में सुते हूँ।" "अच्छा, ठीक हे, ते सुते हस वहां तक तो मोला जान रहा मैं, हाँ, लेकिन अतेक बड़ वहां मोटरी बरोबर, पोटली बरोबर का रखे हस?" "एमे रोटी रखे हूँ।" ओला तकिया लगा के सुते रहय वो मरइया। "त ये रोटी ल काबर धर के लाने हस ते हा?" "अरे, तहूँ अतका नइ जानस, भारतीय रेल के कोई ठिकाना हे, अउ लेट हो जाही त मैं भूख में मर जाहूँ।" ले बता, त वो मरइया हरे जी। ओकर मन नइ कहत हे कि मैं मरों कहिके, काम भर देखावत हे देखावटी रूप से कि मैं मर जाहूं कहिके। न मन कहत हे, न वचन से कहत हे कि मैं मर जाहूं, अउ कर्म ओकर नहीं होथे कि वो मरे। मरइया ह रोटी सोचे न पीठा ल सोचे, जा कइसनो कर लेथे। तब जब मन से, वचन से अउ वाणी से, सब प्रकार से माता जानकी देख रही, इसके मन से भी भगवान को मान रहे हैं, इसके वाणी में भी विश्वास हो रहा है, इसका काम भी मेरे सहयोग लायक है, तो मन, कर्म और वाणी से ये कृपा सिंधु का दास है। भगवान कृपा के सिंधु हैं, अकारण करुणा वाले हैं। हाँ, हम और आप सब इस मंच पर बैठे हैं, भगवान की कृपा की ही छांव है। नहीं तो वो दिन ला सुरता करो जब 2019 और 2020 में कोरोना के समय में सबके हाथ में पैसा रहिस होही थोड़ा बहुत, और सब कर समय रहिसे, सब कर उत्साह रहिसे, सब ला धर के बैठे रहिस आदमी। ये मानस मंच सजे रहिस होही? नहीं सजिस ना। काबर? भगवान की कृपा नहीं होय। भगवान की इच्छा होथे तो बहुत सम काम ह जेला नहीं होय कहत रहिबे, तहु हो जाथे। बाबा गोसाई तुलसीदास जी के अनुसार से भगवान शंकर किहिस के पार्वती, उमा दारू जो सित की नाई, सबहि नचावत राम गोसाई। दारू मने लकड़ी, संस्कृत के शब्द है दारू, वो पिए वाला दारू नहीं, दारू लकड़ी, जो सित मने नर्तकी, लकड़ी के नर्तकी ला कठपुतली कथे। का कथे? कठपुतली। ऐसे नचाथे, ऐसे रस्सी बांध के। तो जैसे कोई कलाकार कठपुतली के नृत्य कराथे, जैसे वो कठपुतली नचाने वाला नचाथे, वैसे वो नाचथे। अपन मन के वो लकड़ी कठपुतली नहीं नाच सके, वैसने हमू मन सब ये दुनिया में कठपुतली हन और नचाने वाला ऊपर वाला मालिक है। बोलिए सियावर रामचंद्र की। ये मंच में ते अतका बेर बोलत रहे बाबू सुरेंद्र, ऐसे कि मोर पहली लिखे हो। अउ तुमन एकर सुनत रहू, पहली लिखा है, ये तो निमित्त मात्र है। अर्जुन हा अपन हथियार डाल दिस कुरुक्षेत्र में। कन्हैया कथे, कन्हैया, सामने कृपाचार्य खड़े हैं, द्रोणाचार्य मेरे गुरु हैं, दुर्योधन मेरा भाई है, दुशासन मेरा भाई है, कर्ण भाई है, भीष्म पितामह भाई है, इन पर मैं बाण चलाकर क्या प्राप्त करना चाहता हूँ? इनको मारकर अगर मैं सुख भोगूंगा, ये सोच रहा हूँ, तो ये मेरा मिथ्या भ्रम है। इनको मारकर और कहाँ से सुख ढूंढूंगा? ये लड़ाई नहीं करूंगा। भगवान कथे, इही तो फिर गड़बड़ बात है। मैं पहली ले कहत रहेंव कि युद्ध मत करो कहिके दुर्योधन कर भी गेंव, तो वो सुई के नोक तक के जमीन नहीं दों के सौ, लड़ना है तो लड़ ले, पांच गांव चाहिए तुमन ला, आधा राज्य चाहिए ते। ये लड़ाई ठन गे हे, ओती कौरव सेना है, एती पांडव सेना हो। अब बाण चलाय ल कहत हों, तो ये मोर कका है, बबा है, बड़े बबा है, छोटे कका है, ये बाण नहीं चलाओं कहत हस। ये ले देख विराट स्वरूप के भगवान, हाँ, विराट स्वरूप। अब विराट स्वरूप देखिस भगवान हा, तो अर्जुन देखिस ते हक्का बक्का रहि गे। जेला मारहूं कहिके अर्जुन सोचत हे, भीष्म पितामह हे, दुर्योधन हे, कर्ण हे, दुशासन हे, ओमन तो ऑटोमेटिकली मरे पड़े हे। सियावर रामचंद्र की जय। विशाल शरीर में मरे पड़े हे। तब अर्जुन हा बड़ा विस्मित होथे। अउ भगवान जब अपन माया ल समेटिस विराट स्वरूप ला, अउ किहिस, अर्जुन, ये जो ज्ञान तोला बताएंव मैं ना, ये ज्ञान ला पहली सूर्य भगवान ला बताए रहेंव। तब अर्जुन कथे, तोर अउ मोर उम्र तो बरोबर दिखथे भगवान, कब के सूर्य नारायण ला बता डरे होबे, मोला विश्वास नहीं होय, हैं? तोरे संग पढ़े लिखे हों, मोर सारथी हस, मैं तो रथी हरों, अउ ते कथस कि मैं सूर्य भगवान ला बोले हों। इही अंतर हे तोर में अउ मोर में। मोला सृष्टि के आरंभ से अंत तक सब कुछ याद रथे, अउ तोला काली के बात ह सुरता नहीं रहय। ते जीव अस अउ मैं शिव हरों, ते ह जीव अस अउ मैं ईश्वर हों। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुखराशि। बोलिए सियावर राम। राम हो राम हो राम, राम हो राम हो राम, राम हो राम हो राम। जला ले दिया ना, राम नाम के तैं जला ले दिया ना, माटी के तोर धाम। तोर मन, तोर मन भीतरी मा बसा ले, बसा ले हरि राम। तोर मन भीतरी मा बसा ले, बसा ले हरि राम। सबले बड़े हरि नाम के खजाना, हरि नाम के खजाना। सबले बड़े हरि नाम के खजाना, हरि नाम के खजाना। एला पाके जिंदगी अउ का हे पाना, संगी अउ का हे पाना। एला पाके जिंदगी मा अउ का हे पाना, संगी अउ का हे पाना। वेद सबो गाय तुलसी के नाम, राम नाम के तैं जला ले दिया ना, राम नाम के तैं जला ले दिया ना रे, माटी के चूल्हा। तोर मन, तोर मन भीतरी मा बसा ले, बसा ले हरि राम। तोर मन भीतरी मा बसा ले, बसा ले हरि राम। मुख में राम अउ भीतर में भाला रे, भीतर में भाला। मुख में राम अउ भीतर में भाला रे, भीतर में भाला। अइसन जमाना बतावंव मैं काला रे, बतावंव मैं काला। अइसन जमाना बतावंव मैं काला रे, बतावंव मैं काला। पानी भीतर में कमल रहना, रहना हे अइसे जिंदगी मा रहना। राम नाम के जला ले दिया ना रे, माटी के चूल्हा। तोर मन, तोर मन भीतरी मा बसा ले, बसा ले हरि राम। तोर मन भीतरी मा बसा परिचय दीस त माता जानिस कि मन क्रम वचन, जाना मन क्रम वचन तब कृपा सिंधु कर दास। ये भगवान के दास, ये भगवान के सेवक होए के बहुत बड़े परिभाषा हे, बहुत बड़े लक्षण यहाँ पर छुपे हे कि हम भगवान का दास किसे माने। हाँ? लोग भले दावा करते हैं कि हमने ऐसा काम किया, हम भगवान के दास हैं, अउ हमन भजन में भी गा, मुख में राम अउ बगल में हे भाला। छत्तीसगढ़ी में का कथन, मुख में राम, बगल में छुरी। तब भगवान के भक्त होए के ये मापदंड हे कि आप जइसन बोलथो वइसन करो, अउ जइसन करथो वइसन बोलो। बोलने से भी, करने से भी और सोचने से भी, सब में एकता होना चाहिए, तभी भगवान के भक्त कहलाने के अधिकारी। और फिर भक्त जब आप बन गए तो भगवान को फिर आप उंगली में नचा सकते हो। भगवान अगर रीझ गए भगवान आपसे, तो भगवान को आप जैसा चाहो वैसा आप नचा सकते हो। दो पंक्ति मोला सुरता आथे, याद नहीं रहिसे। हाँ, ओला मैं आपके पास बताना। तोते के पढ़ाने में गणिका ने बांध लिया। गणिका कोन रहिसे? सुआ पढ़ावत गणिका तर गे, गणिका मने बेश्या। लेकिन बोल रे मिट्ठू राम राम, राम राम बोलाते बोलाते वेश्या धर्म का पालन करते हुए उन्होंने भगवान को प्राप्त कर लिया। निश्चल भाव से, निर्मल जन मन सोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। तोते के पढ़ाने में गणिका ने बांध लिया, बांध लिया कुंजर ने प्रेम के पुकारन में। हाथी हा प्रेम से पुकारिस, दुख हरो द्वारिका नाथ शरण मैं तेरी। गज और ग्रह लड़े जल भीतर, लड़त लड़त गज हारी। और गज की टेर सुने रघुनंदन, उल्टा पाँव सिधारी। वो कुंजर, तोते के पढ़ाने में गणिका ने बांध लिया, बांध लिया कुंजर ने प्रेम के पुकारन में, मुट्ठी भर चावल में सुदामा ने बांध लिया। हाँ, और कुब्जा ने चंदन और फूलन के हारन में, वो कुब्जा जो भगवान ला चंदन लगाइस, जब कंस वध के समय कृष्ण भगवान जात रहिसे, माखन के चाखन में गोपियों ने बांध लिया, और छछिया भर छाछ पर नाचे ब्रज नारों में। भीलनी ने बांध लिया झूठे मूठे बेरों में, अरे भीलनी ने बांध लिया झूठे मूठे बेरों में, तो द्रौपदी ने बांध लिया कच्चे चार धागों में। तो ये किस लिए? सबसे ऊंची, सबसे ऊंची प्रेम सगा। वो सबसे ऊंची प्रेम सगा। ओ दुर्योधन के मेवा त्यागो, दुर्योधन के मेवा त्यागो, साग विदुर घर खाई। सबसे ऊंची, प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। भगवान सिर्फ प्रेम से बंधते हैं, तो मन, क्रम और वचन से हम भगवान के हो गए, तो फिर भगवान के हम हो नहीं गए, भगवान हमारे हो गए। अब पीला बत्ती ये कहा कि अब ज्यादा तो नहीं बोलना है, है नहीं भाई? चलो ठीक है, आज आपके गांव में आए, आप भले कमती दिखत हो, लेकिन कथा जोरदार सुनत हो आप। बहुत बढ़िया आप कथा के श्रोता हैं। गोस्वामी तुलसीदास जी ने कहा, श्रोता वक्ता ज्ञान निधि, कथा राम के गूढ़। जितना श्रोता अच्छा है, वक्ता वैसी बन जाता है। ये भगवान की कृपा है कि कौआ बोली घलो सुहाथे। कब? जब कौआ के मुखारबिंद से राम राम निकलथे। नहीं तो कौआ काकरो छानी परवा म आके बैठ जाही तो कोनो भाव, दूर रे, हाथ, हाथ। लेकिन उही कौआ के मुख से श्री राम नाम निकलथे, तो ये राम नाम के महिमा है। कौआ निकृष्ट प्राणी जो दूषित पदार्थ, सड़े गले पदार्थ ल भक्षण करथे, ओकरो मुख से अगर राम नाम निकले, तो गरुड़ जैसे पक्षी के राजा घलो ह भगवान के कथा सुनथे। ये भगवान की कृपा ही है। आप सब ला हमर मंडली की तरफ से हार्दिक साधुवाद, आभार कि आप हमला बुलाए, अपन मंच में पधराए और जीवन भर ये मंच ला हम नहीं भूलन, ऐसे आशा विश्वास के साथ आपसे मंच से विदा लेते हैं। जो खेल गए प्राणों से श्री राम के लिए, एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। जो खेल गए प्राणों से, जो खेल गए प्राणों से श्री राम के लिए, एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए, एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। जो खेल गए प्राणों से, जो खेल गए प्राणों से श्री राम के लिए, एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए, एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय ताली बजाइए। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सागर को लांघ के जिसने सीता का पता लगाया। सागर को लांघ के जिसने सीता का पता लगाया। प्रभु राम नाम का डंका लंका में बजा के आया। प्रभु राम नाम का डंका लंका में बजा कर आया। माता अंजनी, माता अंजनी की ऐसी संतान के लिए। एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। लक्ष्मण को बचाने की जब सारी आशाएं टूटी। लक्ष्मण को बचाने की जब सारी आशाएं टूटी। पवन वेग से जाकर लाए संजीवनी बूटी। हे पवन वेग से जाकर लाए संजीवनी बूटी। पर्वत को उठाने वाले, पर्वत को उठाने वाले बलवान के लिए। एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। एक बार तो हाथ घात मेरे हनुमान के। जो खेल गए प्राणों से, जो खेल गए प्राणों से श्री राम के लिए। एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। एक बार तो हाथ उठा लो मेरे हनुमान के लिए। श्री राम जय राम, जय जय राम, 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 श्री राम जय राम, जय जय राम। बोलिए पवन पुत्र हनुमान की जय। श्री राम, श्री राम, श्री राम। Hello, hello. जोरदार ताली बजा दो, इतना अच्छा कार्यक्रम दिया है। घटा रानी, जेला हमन दर्शन करने के लिए लंबी यात्रा करके जाते हैं, लगभग 150-200 किलोमीटर। और आप ला बहुत सुंदर समय खत्म हुआ, आपको मंच से जाना है, विदा दे रहे संतो, दूसरी मंडली को बुलाना है। जाना आना तो लगा नियम संसार का, जाना आना तो लगा नियम संसार का, जाते जाते ले जाओ प्यार बंधन का, प्यार बंधन का। राम रस जो आप बरसा के जा रहे हैं, राम रस जो आप बरसा